सूरत तारिक मकिया। एक रुकू और 17 आयात। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वस्समाइ वत्तारिक वमा अदराक मत्तारिक अन्नज्मुस्साकिब इन कुल्लु नफ्सिन लम्मा अलैहा हाफिज फल्यंजुरिल इंसानु मिम्मा खुलिक मिन माइन दाफिक यखरुजु मिन बैनि الصلب والترائب إنه على رجعه لقادر يوم تبلى السرائر فما له من قوة ولا ناصر والسماء ذات الرجع والأرض ذات الصدع إنه لقول فصل وما هو بالهزل إنهم يكيدون كيدا وأكيد كيدا فمهل الكافرين أمهلهم رويدا.